महतारी की। यहाँ ये बात सुनने में आया है कि ये आशीष छाबड़ा के विरोध करइया कोई नहीं है, अउ करही तेला हाईवा में कुचल दिए जाए। अउ पाकिस्तानी मुरिम चोरहा, मैं बोलत हूँ गिरधर साहू, गांव महुदी, थाना धरसीवा, जिला रायपुर, क्रांति सेना प्रदेश संयोजक। तोर में हिम्मत है तो आजमा के देख ले, अउ नहीं तो तुहर बहिनी मन से, भाई मन से, सबसे मोर विनती है, ये दोगला के आज से विरोध करना चालू करो। अउ कोई छत्तीसगढ़िया भाई होय, बहिनी होय, हमन तो आपस में बंट गेन जी। यहाँ कुर्मी ज्यादा है, कुर्मी नहीं बढ़ने देना है। यहाँ तेली ज्यादा है, यहाँ तेली मन पिछलग्गू है। नाऊ धोबी के बातें नहीं होय। सब एक घर के पंजाबी अउ हमर मुड़ में मूतत हे। एकर जिम्मेदार कोन? एकर जिम्मेदार हम। मैं हा तेली हूँ, पर मैं ईमानदार कांग्रेस के कार्यकर्ता हूँ। का कार्यकर्ता ते हा? एक ठन तोला सीट में नहीं दे सके वो, अब एक ठन तोला कोई पोस्ट नहीं मिले। अउ हमर छत्तीसगढ़ के मंत्री कहाथे कि आशीष छाबड़ा जैसे विधायक बेमेतरा ल नहीं मिल सके, वो भी सार्वजनिक जगह में। ओला बोल दो, ओला बता दो कि अब ये खेबड़ा अउ छाबड़ा अउ ढेबरा पाकिस्तानी मुरम चोर हमन अब बर्दाश्त नहीं। अउ सुने मा हे कि तीजा पोरा में एक ठन लुगरा दे हे। तुमन अतेक गए गुजरे हवो या हमन अतेक गए गुजरे हन कि एक लुगरा ल अपन बहिनी बर नहीं ले सको। एक झन रायपुर के पार्षद कहाथे, हम साड़ी बांटे हन।